हवाई अड्डनि खे आउट सर्विस करे रहिया आहियूं। जंहिं क़ौम जी मईशत मज़बूत हूंदी आहे उन जो आवाज़ ॿुधो वेंदो आहे। मईशत कमज़ोर हुजे त कमज़ोर जो आवाज़ को बि नाहे ॿुधंदो। टैक्स ॾींदड़नि खे बहितरीन माहौल फराहम करणु हुकूमत जी तरजीह आहे। FBR खे रीस्ट्रक्चर करे रहिया आहियूं। केसीं ताईं कर्ज़ जी ज़िंदगी गुज़ारींदासीं। कर्ज़ वठी पघारूं ॾियूं पिया ऐं तरक़ी कम करायूं पिया। IMF सां नओं प्रोग्राम करण खां सवाइ गुज़ारो न थींदो। IMF जो प्रोग्राम इस्तेहकाम लाइ आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो इस्लामाबाद में टैक्स एक्सीलेंस अवार्ड जी तक़रीब खे ख़िताब। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ग़ज़ा में जंगबंदी लाइ गॾियल क़ौमुनि जे सलामती काउंसिल जे ठहराउ खे सुठो सवण करार ॾेई छॾियो। संदसि चवणु आहे त आलमी बिरादरी ग़ज़ा में फौरी जंगबंदी लाइ सलामती काउंसिल जे ठहराउ ते अमल दरामद यकीनी बणाए। सॼी दुनिया इसराइली ज़ुल्मनि जी शदीद मुज़म्मत कई। ग़ज़ा में ज़ुल्मनि जी कहाणी तारीख़ में नथी मिले। गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल में मंज़ूर थियल ठहराउ ते अमल ज़रूरी आहे। ग़ज़ा में हथे ख़ाली फ़लस्तीनियुनि ते जारी ज़ुल्म ऐं जबर खे मुस्तक़िल तौर ते बंदि थियणु घुरिजे। पाकिस्तान पंहिंजे फ़लस्तीनी भेण भाइरनि जे फ़लस्तीनी रियासत जे हुसूल लाइ हिमायत जारी रखंदो। PIA जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स क़ौमी एयरलाइन जे नए सिर जोड़जक ऐं निजकारी जी मंज़ूरी ॾेई छॾी। पधिराई मूजिबि बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जो 83हों इजलास थियो, जंहिंमें PIA जी निजकारी लाइ स्कीम ऑफ अरेंजमेंट जी मुक़ररी ॾिनी वई। SECP सां PIA बोर्ड ऑफ डायरेक्टर्स तरीक़ेकार तइ कंदो। PIA निजकारी जो मंसूबो सिक्योरिटीज़ एंड एक्सचेंज कमीशन खे पेश करण जो फ़ैसिलो कयो वियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पारां तुर्बत नेवल एयरबेस ते दहशतगर्द हमलो नाकाम बणाइण ते सिक्योरिटी फोर्सिस खे ख़राज तहसीन पेश। वज़ीर आज़म जो चवणु आहे त सिक्योरिटी फोर्सिस जी बर वक़्त कार्रवाई सां दहशतगर्द जहन्नुम वासिल थिया ऐं असां हिकु वॾे नुक़सान खां बची वियासीं। असां दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहियूं। गॾियल क़ौमुनि जे सलामती काउंसिल नेठ ग़ज़ा में तुर्त जंगबंदी वारो ठहराउ मंज़ूर करे वरितो। सलामती काउंसिल जे 10 मेंबर मुल्कनि ठहराउ पेश कयो। 15 मां 14 मेंबरनि हिमायत कई। अमरीका तरफ़ां जंगबंदी वारे ठहराउ ते वोटिंग में हिसो न वरितो वियो। गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतरेस पारां ग़ज़ा में फौरी तौर जंगबंदी ऐं यरग़मालियुनि जी गैर मशरूत आज़ादी जो मुतालबो। हमास बि गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल में मंज़ूर थियल ठहराउ जी आजियां करे छॾी। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू सलामती काउंसिल में ठहराउ बीठो न करण ते इसराइली वफ़द अमरीका न मोकिलण जो ऐलान कंदे चयो आहे त अमरीका पंहिंजे मौक़िफ़ सां हटी वियो आहे। अमरीका पारां इसराइली वफ़द जो दौरो रोकण ते ॾुख जो इज़हार। पाकिस्तान जो ग़ज़ा में फौरी जंगबंदी ते सलामती काउंसिल जे ठहराउ जी मंज़ूरी जो भलीकार। गॾियल क़ौमुनि में पाकिस्तान जे मुस्तक़िल नुमाइंदे मुनीर अकरम मुतालबो कयो आहे त सलामती काउंसिल जे ठहराउ ते बिना देर अमल करायो वञे। ठहराउ खे ग़ज़ा में इसराइल जी वहशाणी मुहिम खे रोकण लाइ पहिरियों क़दम करार ॾियूं था। पाकिस्तान फ़लस्तीन खे महफ़ूज़ ऐं ख़ुदमुख्तियार रियासत बणाइण लाइ फ़ाल तौर ते कमु कंदो। पाकिस्तान फ़लस्तीन मसइले जे मुनसिफ़ाणी, जामे ऐं जटदार हल लाइ बि कमु कंदो रहंदो। जेवा फज़ल ग्रुप जे सेनेटर तलहा महमूद पीपल्स पार्टीअ में शमूलियत अख्तियार करे वरिती। PP अॻवान नैयर बुखारी ऐं फैसल करीम कुंडी सां गॾु इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे तलहा महमूद चयो त हिकु हफ़्तो अॻु सदर आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ात थी हुई, जंहिं खेसि PP में शमूलियत जी दावत ॾिनी। पाकिस्तान हिन वक़्तु बहरान मां गुज़री रहियो आहे, जंहिंखे मुंहुं ॾियण लाइ असां सभिनी खे पंहिंजो पंहिंजो हिसो विझणो आहे। PP खां बहितर जमायत पाकिस्तान में नज़र न अची रही आहे। इलेक्शन कमीशन KP असेंबली जी मख़सूस सीटनि ते हलफ़ न वठण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा जी सरबराही में 5 रुकनी कमीशन केस जी ॿुधणी कई। सदर आसिफ अली ज़रदारी क़ौमी असेंबली जो इजलास 1 अप्रैल ते तलब करे वरितो। सदर आइन जे आर्टिकल 54 जी शिक 1 तहत तलब कयो। क़ौमी असेंबली जो मौजूदा इजलास 16 क़ौमी असेंबली जो ॿियो इजलास थींदो।
अमरीकी रियासत मैरीलैंड जे शहर बाल्टीमोर में मालबरदार समुंडी जहाज़ जे टक्कर सबबि 3 किलोमीटर डिघी पुल टुटी पई। फ्रांस स्कॉट जे पुल जो हिकु वॾो हिसो किरण सबबि केतिरियूं ई गाॾियूं पाणी में किरी पयूं। कंहिं बि जानी नुक़सान जा इतला न मिलिया। सोशल मीडिया ते गर्दिश कंदड़ वीडियोज़ में पुल जो हिकु वॾो हिसो समुंड में किरंदे ॾिसी सघिजे थो। आईसीसी जो वफ़द चैंपियंस ट्रॉफी 2025 जी तैयारियुनि जो जाइज़ो वठण लाइ कराची खां पोइ क़ज़ाफ़ी स्टेडियम लाहौर पहुची वियो। पीसीबी अख़्तियारियुनि पारां आईसीसी वफ़द खे इंतज़ामनि जे हवाले सां ब्रीफिंग। फ़रवरी में थींदड़ चैंपियंस ट्रॉफी 2025 जी मेज़बानी पाकिस्तान कंदो, जंहिंमें 8 टीमूं हिसो वठी रहियूं आहिनि।